राम राम बाबू बहना ने। लाइक करियो, सब्सक्राइब करियो, कमेंट करियो, शेयर करियो। एक कहानी सुनाऊं, सुनो। जिस टाइम माड़े दिन आ जाए बंदे के, तो कुआ भी भेंट लाग जे कर लेन। जितना बनाओ, कुआ भी नीचे गरक जिया। तो एक सेठ था, सेठ ने कुई खोदी। और जितनी खोदे इतनी नीचे जावे, जितनी खोदे इतनी नीचे जावे। तो धर्म संकट में फंस गया, भाई मैं इसका के करूं इब? तो सेठियाणी बोली, सेठ जी, न्यू कर, जा पंडित जी पर पतरा दिखा आ। वो सेठ आ गया नरेश पंडित धोरै। नरेश तै आके बोल्या, पंडित जी, मेरा पतरा देख दे। अक के बात होई? अक जी मैं कुई बनाऊं, अर जितनी बनाऊं इतनी नीचे बग जा। तो लग गया नरेश पतरा देखण, उसके पतरे में के आया, भाई इन पर तो घणा ग्रह दशा है। बोला, देख, बता तो मैं भी देंदा, फिर मैं नहीं बतांदा, एक दिनेश पंडित है तो उसके धोरै जा। अक अच्छा, वो उसके धोरै चल्या गया। जाके बोल्या, पंडित जी राधे राधे। बोल्या, भाई राधे राधे। अक मेरी एक पतरा देख। अक कुई का? अक हाँ। तो सेठ ने सोची, भैया तो पंडित में कुछ करो मत, जोण से ने दूर ते इतनी बात बता दी, ये तो सारी खोद के बतावेगा। बोला, सेठ जी, तेरी कुई मांगे भेंट, तेरे बेटे की दे दे, या तो अपनी दे दे, या अपनी लुगाई की दे दे। तो सेठ के तो पैरां तले तै जमीन सरक गई। सोची, बेटे ने तो देऊं, ऊतन पूत हूं, बैयर ने देऊं, रांडा हूं, और अपनी भेंट आपो देऊं तो देखेगा कौन? तो सेठियाणी बोली, अक सेठ जी, न्यू कर, बहू की भेंट दे दे, बहू बगानी है। अक हाँ, कही तो सेठियाणी ठीक बात ना। तो उन्हें बहू की भेंट के बारे में बात का विचार कर लिया, और बहू ने बात सुन गई। बहू तो आसन पाटी लेकर पड़ गई। आया बाणिए का लड़का, बोल्या, भागवान क्यों पड़ी? अक तो के दुख नुआरेगा कि मैं नुआरूं और कौन नुआरेगा? अक तेरा बाप मन्नै कुएं की भेंट में देवेगा। अक अच्छा कहा, अक फिर हम क्यों देण लागे? अक चल, चल लांगे। एक हाथणी तो थी 50 कोस पर जाकर रुकण की, और एक थी 30 फुट उस पे कोस पर जाकर रुकण की, एक थी 1000 कोस पे। वह 1000 कोस आली तो खुली नी, वह 50 आली खुल गई। खुल गई तो अपना तो भर के धन का बोरा और रात ने चल दिया उसके ऊपर, बठ्या का अपनी सेठियाणी ने। गए तो बियाबान जंगल में पहुंच गए। उनने सोची भी हाथणी भी थक गई और हम भी हार गए, लो रे विश्राम कर लिया। तो वह उतर गए विश्राम करण खातर। तो रात ने भूख लाग रही जोर की, तो भूख में ना तो धन खाया जांदा, ना रुपये चाबे जांदे, ना टूम गहना चाब्या जांदा। देखे, पेट तो भरेगा भोजन तै ही। खाण की बन ले कोई भी चीज हो, फल हो, फ्रूट हो, भोजन हो, पेट तो भरेगा इन तै ही। दूध प्या ले, दूध तै पेट नहीं भरेगा, जो तीस लागी होगी तो पानी तै प्यास बुझेगी। तो विश्राम कर लिया, लड़का सो गया। लड़का सो गया तो सेठियाणी जागी। उन्हें के करया काम, एक तित्तर जावा था उड़्या होया। उस तै बोली, रे भाई, कुछ दे जा खाण खातर, था तो भगवान। एले बोल्या, ठीक है। उन अपना कीड़ियां तो हुक्म दे दिया, कीड़ी अपना काचे चौल ल्यावे सर सर के। सेठियाणी ने के करा काम, अपनी चुन्नी का पल्ला पैड़ के और उस तै बाणिए के लड़के तै दो डले धर कर आग बाल के पत्थरां गेला दो पत्थर घिसा के आग बळ जे कर दी। उन अपना चौल बना दिए ठीकरे में, बना दिए तो लड़के ने भी खा लिए, कुछ उन्हें भी खा लिए। खा के दोनों, वा भी सो गई। फिर वो लड़का घूमने लिकड़ गया, बोला, चल देखूं कुछ। तो ऐ का सांप उन्हें डस गया। सेठियाणी तो मरगी। आ के देखै थी, इसमें तो कुछ नहीं। तो ये भेंट तो लेणी थी, चाहे होठा जाओ, चाहे कड़ी जाओ, भेंट तो सच्चा काम हो गया हुई। लड़का रोया पिट्या, अर ठा के उसने गोदी अर गंगा में बड़ गया। गंगा थी धोरै। बोल्या, ए गंगा माई, जे तो सुणदी गिणदी हो, मेरे आधे प्राण मेरी पत्नी में चले जावें। अक अच्छा। पत्नी में चले गए, वा जिंदी होगी। जिंदी होगी तो लड़के की भी उम्र घटी, आधी रह गई, आधी उस पर चली गई। तो फेर वो उठे तै चल पड़े। एक सिरसम का पेड़ा आ गया, उसकी गाढ़ी छां, अर नीचे कुई, कुई के ऊपर गुल्लर का पेड़ा, दो पेड़े हो गए, गाढ़ी छां होगी अर कुई का ठंडा पाणी। तो उन्हें एक दिन होया उठे रहंदे नै, दूसरा दिन होया, इतने में बंजारे आवे थे नट। तो वा बोली, महाराज, मैं पाणी पीऊंगी। बाणिए के लड़के तै बोली। वो लग गया पाणी भरण, उन्हें देख उसके तळा को हाथ टांगां के अर वो कुएं के में गेर दिया। अर आप चल पड़ी नटां गेल्लै राजा के खाड़े में नाचण गाण खातर। तो इतने में अपणा बंजारे आ गए। बंजारां ने सोची भी अपणा रोक लो डांगर डूंगर उरी, अर बसराम करके चल लांगे, नहा के धो के पाणी पूणी पी के। उन अपणा नेजू डोल फरांस्या अर उस लड़के ने गेले नेजू पकड़ ली। बंजारा बोल्या, भाई भूत अक प्रेत है? अक जी ना मैं भूत ना मैं प्रेत, अर मन्नै बाहर काढ ले, मैं तो लड़का हूँ। अर मेरी राणी ने गेर दिया उरै। अक अच्छा कहाँ? उन्हें उसी टेम वो लड़का सैर लिया ऊपर, दो चार जणे ने कट्ठे होके काढ लिया। तो देख्या भी ये नट कड़ै जावां, के राजा के खाड़े में। वो भी उठ चल पड़्या। तो वो नाचण लाग रहे, वा भी गेला नाचण लाग रही। तो नाचदे नाचदे वो बोली, उन्हों देख लिया। बोली, राजा साहब। अक हाँ। अक तेरी सभा में मेरा चोर है। अक तेरा चोर? अक हाँ। अक कड़ै? अक ओ बैठ्या। अक ल्याओ भाई पकड़ के उन्हें। बोल्या, भाई लड़के, तन्ने के चोरी करी? बोल्या, महाराज, मन्ने तो कुछ चोरी नहीं करी, अर चोरी तो मेरी इनने कर राखी, या मेरा चोर है। बोल्या, भी फांसी का हुक्म दे दो इस लड़के ने। अक जी बाद में दियो फांसी का हुक्म, पहला सच्चाई का पता काढो। इन्ने मेरे तै कहा, यू मेरा चोर है, मैंने इस तै कहा, या मेरी चोर है। तो इस पे तो एक बार गंगा में तीन डींग भरवा के न्यू कह दो, भाई ए गंगा माई, जो कुछ मैं इसका ले रही हूँ, इस पे उल्टा चला जा। राजा बोल्या, तो कोई बड़ी बात नहीं। अक जा बब्बो, कह जाके। लड़की ने के बेरा था इस बात का, वो तो भर के अपणा गंगा में तीन डींग अर कह दिया मुँह लाल के, अक ए गंगा माई, जो कुछ मैं इसका ले रही हूँ, इसका उल्टा चला जाए इस पे। अपणा उसकी तो उठी ढेरी होगी। राजा बोल्या, भी यू के था? अक जी मेरा बाप एक कुई बनवावे था अर वा कुई भेंट लेवे थी। मैं उस भेंट तै डरदा इन्हें बचा के ल्याया था। तो उरै आके इसके सांस बचाए, इन्हें मेरे गेला न्यू करी। इब फेर मैंने अपने प्राण उल्टे गंगा माई ने दुआए, फेर देखिए या मरी। बोले इन्हें मरना तो था, चाहे घरां मरदी, चाहे उरै मरदी। अर मेरा रिश्ता इतने दिन का था, अर मैं अपने घरां चल लिया। वो तो बेचारा लेके अपनी हाथणी फेर घरां बग गया। घरां गया तो माँ बाप का बुरा हाल हो रहा रो रो के। तो कुई तो पूरी होगी, क्यों बहू मरगी, भेंट दे गई। बोल्या, बेटा किंघा जा रहा था? बोल्या, माँ मैं थारी बहू ने बचाण खातर लेके गया था। अक कड़ै हुई बुआ? अक वा तो हो ली पूरी। बोल्या, बेटा कुई ने अपनी भेंट ले ली। अर आजा, इब आपां रवांगे, थमांगे। बोबो, मैं उठे बसे रसे, छोरा उन्हें हट के ब्याया, उन्हें अपना हट के घर बसाया, अर वो कुई का ठंडा पानी जगत ने पिया, बहू की भेंट ले गई। राधे राधे।